जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। त संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है, कमरछठ आने वाला है, कमरछठ हलषष्ठी व्रत, जेमे छह प्रकार के भाजी जो है खाए जाथे। अउ ओ भाजी हा कैसे बनथे या कैसन वाले भाजी हमला लेना है, आज पूरा आप मन ला मैं हा वीडियो में बताहूँ। त सबसे पहले तो आप मन ला ऐसे भाजी लेना है जेमे हल बिल्कुल भी नहीं चले होय। जैसे कि आजकल के दिन में का होथे, कहीं भी आप मन हा निकल जाहू ना, त थोड़ा बहुत जो है भाजी फेंकाए रही या डंठल फेंकाए रही, त वो सब चीज़ है ना उग जाथे। अपने से जो उगे रहिथे ना भाजी, वो भाजी के इस्तेमाल करे जाथे आज के दिन पूजा म। आज के दिन हल चले वाला कोई भी अन्न या फिर हल चले वाला जमीन में चलना बहुत ही ज़्यादा वर्जित होथे अउ बिल्कुल भी ऐसे नहीं करना चाहिए। त एकर बर मैं हा आप मन बर भाजी रेसिपी लेके आ हूँ। सबके अपन अपन तरीका होथे, आज मैं आप मन ला सिंपल से मोर तरीका बताहूँ। त सबसे पहले हमला भाजी तोड़ लेना है बिना हल चले वाला जमीन के। त छह प्रकार के भाजी होथे संगवारी हो, कमरछठ यानी कि छठ। छठ में हर चीज छह के संख्या में होथे अउ छह के संख्या के जो है बहुत ज़्यादा महत्व होथे। त मैं छह प्रकार के भाजी तोड़ दूहूँ, जेमे से मैं ले हूँ, अभी आप मन देखे हो मखना भाजी ले हूँ, अउ मैं ले हूँ चरोटा भाजी ले हूँ, अउ तीसरा में मैं ले हूँ कुंदरू भाजी। अउ एक करा मुस्कैनी भाजी मोला दिखत रहिसे, पर ये हरे कि नोहरे ऐसे करके मैं नहीं ले हूँ। त तीन प्रकार के भाजी तो हमन ह ले ले हन। ये चौथा भाजी हरे, ये चौथा भाजी मैं तोड़े बर आ हूँ मुनगा भाजी, ये देख सकथव। अगर आप मन कर कोई एक भाजी ज़्यादा मात्रा में है तो आप मन वही ला लेव, अगर बाकी भाजी मन दू पत्ता तीन पत्ता मिलत है तो वैसे भी आप मन ह डाल सकथव, कोई दिक्कत नहीं है। त एक करा आप मन देखो चौथा भाजी हमन ह ले हन मुनगा भाजी, ये पांचवा भाजी ले हन कांदा भाजी। कांदा भाजी भी थोड़ा से हवे, तहू ला मैं ह चार पांच पत्ता तोड़ लूहूँ, ये देख सकथव आप मन ह। अउ छठवा भाजी मैं ले हूँ बरबट्टी भाजी। त ऐसे करके मोर कर छह भाजी जो है मोला मिल गिस संगवारी हो। अउ ये छह भाजी ला मिक्स करके हमन ह एकर साग जो है बनाबो। त ये देखो बरबट्टी भाजी मोला दो पान ही मिलिस हवे, ये देख सकथव दो तीन पान। त एला मैं ह तोड़ ले हूँ। त ऐसे करके अगर कोई भाजी एके पान है, दुए पान है, त आप मन ओला भी ले सकथव। बाकी आप मन ला छह के संख्या ला पूरा करना है। त चलो फिर भाजी ला तो मैं तोड़ के ले आहूँ। एला पहली अब हमन ह साफ कर लेथन। साफ करे के तरीका तो आप मन ला पता होही, अगर नहीं पता होही त मैं हा वीडियो में बताए भी हूँ। ये देख सकथव आप मन ह, जो मखना भाजी होथे ओला आप मन ला ए तरीका से साफ करना है, जेमे ओकर जो नस होथे ना ओला हमला हटा देना है, बस पत्ता पत्ता ला लेना है। अउ ऐसे करके ही हमला मुनगा भाजी के भी पत्ता पत्ता ला ले लेना है। वैसे आप मन ला लगही कि ये भाजी ह एकदम सिंपल तरीका से डबका बने हे, त स्वाद कैसे होही कहिके, त बहुत अच्छा लगथे संगवारी हो, काबर के ए दिन माता मन ह व्रत करथे, अउ जब शाम को कुछ मिलथे ना, त ये भाजी अउ पसर के भात बहुत ही अच्छा लगथे। अउ जो पावन के जो प्रसाद होथे ना, वो सही में बहुत ही अच्छा लगथे। ऐसे दिन तो हमन कतनो बनाबो, पर वो ज़्यादा उतना स्वाद नहीं आए, है ना। पर जब ऐसे सिंपल तरीका से कभी-कभी खाबे ना, त बहुत ज़्यादा अच्छा लगथे। त एकरा जो छह प्रकार के भाजी हे, ओला मैं अलग-अलग साफ करके तैयार करत हूँ, फिर मैं आप मन ला दिखाहूँ। जैसे कि मैं नाम आप मन ला बताहूँ, मैं जो भी भाजी ले हूँ, हो सकथे आप मन कर दूसरा भाजी उपलब्ध होही, त आप मन ओला भी ले सकथव। जैसे कि होगे करमोता भाजी अउ चेज भाजी, ये सब चीज भी आप मन ह ले सकथव। खट्टा भाजी भी अइसने उगे हवे, त तेला भी आप मन ह डाल सकथव। ते मुनगा भाजी अउ मखना भाजी, कांदा भाजी हे, बरबट्टी भाजी हे, कुंदरू भाजी हे अउ चरोटा भाजी हे। एकर मोर छह भाजी कंप्लीट होथे संगवारी हो। त सबसे पहली काम होही एला हाथ के सहायता से तोड़े के। आज के दिन कोई भी चीज ला लोहा से यानी कि हंसिया, टंगिया या चाकू के इस्तेमाल नहीं होय, त एकर सेती आप मन ला एला हाथ से ही तोड़ना है भाजी ला, अउ हाथ से ही रमंजना है। ये देखो जैसे कि मैं ह बारीक करत हूँ हाथ की ही सहायता से। त बिल्कुल ऐसे ही आप मन ला तोड़ लेना है। मुनगा भाजी ला वैसे तोड़े के जरूरत नहीं है, पर फिर भी मैं ह हाथ के सहायता से एला ए तरीका से तोड़ देत हूँ, ताकि यह जल्दी से पक जाए। बहुत झन मन ह अंग्रेजी मिर्चा अउ घीव म बघार लगाथे भाजी ला, पर बहुत झन कर नइ राहय अंग्रेजी मिर्चा संगवारी हो, त नइ राहय त आप मन ह जइसे मैं बनात हूँ वइसे आप मन ह बिल्कुल बना सकथव। एकर हमर भाजी ला मैं अच्छा से सब ला जो है तोड़ दे हूँ, कहे के मतलब बढ़िया से बारीक कर दे हूँ सब भाजी ला, जइसे हमन हंसिया उसिया म काटथन ना वइसे हाथ की सहायता से मैं एला काट दे हूँ। तब एकरा पानी में डाल देबो अउ बढ़िया से एला धो देबो, काबर कि कंकड़ रहिथे त अच्छा से आप मन ला धो देना है। एकर मैं भाजी ला धो के निकाल ले हूँ। मोर करा मखना भाजी अउ जो मुनगा भाजी रहिसे, वही बस ज़्यादा रहिसे, बाकी सब भाजी कम रहिसे। एकर मैं चूल्हा म आगी धरा दे हूँ अउ मैं कढ़ाई चढ़ा दे हूँ। एला बस आप मन ला पानी म पकाना है, त एकरा हमन डालबो पानी। अउ अगर आप मन ला पूरा पूजा विधि देखना है, त मोर जो है व्लॉग हवे दू तीन ठन, आप मन ओला भी जाके चेक कर सकथव, जेला मैं कम्युनिटी म पोस्ट कर दे हूँ। एकर मैं पानी डाल दे हूँ, पानी डाले के बाद म भाजी ला डाल देना है। पानी कतना डालना है, जितना आपके भाजी हवे ओकर हिसाब से ही पानी डालना है, ताकि आसानी से पक जाए। अब एकरा भाजी ला डाले के बाद में एला ढक ढक के अच्छा से हमला पका देना है। ए भाजी में सेंधा नमक के इस्तेमाल होथे संगवारी हो, नॉर्मल नमक जो है नहीं डाले जाए। बहुत झन बहिनी मन मोला कमेंट करिस हे कि दीदी हमन तो नॉर्मल नमक ही खाथन कहिके, पर हमन हा व्रत में जो है संगवारी हो सेंधा नमक के इस्तेमाल करथन, सेंधा नमक ही खाथन। अगर हो सकही त मैं हा आप मन बर पसर चावल के खीर अउ पसर चावल के भात कैसे बनाना है, एकर भी रेसिपी बहुत जल्दी लेके आहूँ। त एकरा देख सकथव आप मन हा, भाजी ला लगभग 10 मिनट तक हो गए हे, अच्छा से पक गए हे, मतलब देखे से ही पता चलत हे, है ना। बस एला बीच बीच में हमला खोद जाना है अउ पानी के आटत ला अच्छा से पका लेना है। एकर देख सकथव संगवारी हो, हमर भाजी ह बढ़िया से जो है पक गए। एमे मैं हा डाल दूँ सेंधा नमक, जितना आपके स्वाद है ओकर हिसाब से, अउ कमे डालना है, बहुत ज़्यादा खारा अच्छा नहीं लगे भाजी में। अउ एला सुखा लेना है। एकर हमर भाजी बन के तैयार है। जैसे कि मैं आप मन ला बताहूँ, अगर आप मन कर अंग्रेजी मिर्चा है, अउ वो भी कैसे वाले, जो अइसने उगे रहिथे ना, वैसे वाला मिर्चा या काली मिर्च, ओकर आप मन घीव में बघार लगा सकथव। त एमे तेल वेल के इस्तेमाल नहीं होय। अगर आप मन कर देसी घीव है जो भैंसी के, त वही में आप मन ला एला बघार लगाना है। बाकी अगर नहीं है त कोई दिक्कत नहीं, जैसे मैं बनाहूँ वैसे आप मन बना के एला खा सकथव। त एकर देख सकथव संगवारी हो, हमर भाजी बन के तैयार हो गए है। एला मैं निकाल देथव। अउ सिर्फ सिंपल तरीका से नमक बस डले हे अउ कुछ भी नहीं डले हे। त बस सिंपल तरीका से मैं भाजी ला बना के तैयार करे हूँ। उम्मीद है वीडियो आप मन ला पसंद आइस होही, पसंद आइस होही वीडियो लाइक कर दू, शेयर कर दू, अउ जो भी नवा चैनल में सब्सक्राइब जरूर करहू। त चलो फिर मिलथूँ आप मन से जल्दी एक नया रेसिपी के संग, तब तक बर धन्यवाद।